जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं अपन बर ले मैगी के जबरदस्त नाश्ता के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, मैगी से केवल मैगी ही नहीं, मैगी से अनेक प्रकार के नाश्ता बनाया जा सकथे। पसंद जरूर से आही आप मन ला वीडियो हा। अगर वीडियो पसंद आही त वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, और जो भी नवा परिवार हमारे संग जुड़त हे, चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। आओ फिर शुरू कर। एक पैकेट मैगी से ये नाश्ता ला मैं बना के तैयार करे हूँ। बनाना काफ़ी आसान है संगवारी हो, संगे में हेल्दी भी है, काबर कि एमे गेहूँ आटा के इस्तेमाल हो है अउ स्वाद से भी भरपूर है। त चलो फिर बनाना शुरू करथन। जब कभी भी आप मन ला छोटे मोटे भूख लगे या चाय के समय कुछ स्नैक खाए के मन है या ब्रेकफास्ट में, आप मन एला बना के तैयार कर सकथव। एकर बर मैं हा ये बड़े वाला जो 10 रुपया वाला पैकेट मैगी आथे ना, शायद अभी बढ़ भी गए है, त ओला मैं ले ले हूँ। एकर हम सबसे पहले हमर काम होही मैगी ला बढ़िया से चूरा कर देबो। त ये देखो, मैं अच्छा से एला चूरा कर दे हूँ। मैगी के अच्छा से चूरा करे के बाद म ये देखव आप मन ह, एमे डाल दूँ मैं ह 4 चम्मच चावल के आटा, या फिर आप मन ह डाल सकथव आधा कटोरी चावल के आटा। अगर माप के बताओ तो मैं माप के ही आप मन ला बताहूँ, 4 चम्मच चावल के आटा। चावल के आटा डाले से कुरकुरापन आ जाही, तेकर वजह से चावल के आटा मैं इस्तेमाल करत हूँ। अगर आप मन कर नहीं है तो कोई बात नहीं, आप मन मैदा भी डाल सकथव। चावल के आटा डाले के बाद एमे डालबो 1 कटोरी गेहूं के आटा। ये भी गेहूं के आटा है, जेकर से हमन रोटी वगैरह बनाथन, है ना, घर में। अब ये सब चीज़ ला अच्छा से मिक्स कर देना है। मैगी में 4 चम्मच चावल के आटा डाले हूँ, 1 कटोरी में गेहूं के आटा डाले हूँ और अच्छा से मिक्स कर दे हूँ। एमे डाल देबो मिर्ची स्वाद के हिसाब से, हरा धनिया के पत्ती, कड़ी पत्ता और बहुत सारा प्याज। ये सब चीज़ ला डाल के फिर से एक बार मिक्स कर देना है आप मन ला। ये देखो, पहले तो सूखा सूखा ही मिक्स करना है सब चीज़ ला, ओकर बाद डालना है जो मैगी के अंदर टेस्ट मेकर आथे ना, यानी कि मैगी के मसाला, ओला पूरा पैकेट डाल देना है और ओकर बाद फिर से मिक्स कर देना है। ये सब चीज़ ला मिक्स करे के बाद एमे डाल देना है खड़ा वाले धनिया। अगर आप मन ला पसंद है त थोड़ा सा क्रश करके डाल दो, कूट के डाल दो, आप मन के इच्छा। और डाले के बाद बढ़िया से एला जो है फिर मिक्स कर देना है, या फिर ओकर बाद मैं एमे हल्दी पाउडर डाल दे हूँ, लाल मिर्ची के पाउडर डाल दे हूँ और डाल दे हूँ धनिया के पाउडर। ये सब ला आप मन अपन स्वाद के हिसाब से लो, थोड़ा सा जीरा, ये सब ला डाल के जो है मिक्स कर दो। या नमक भी डाल देना है संगवारी हो। और ओकर बाद डाल देना है एमे सॉस, जो टमाटर सॉस आथे ना, ओला लगभग 2 चम्मच। एकर से स्वाद बहुत अच्छा आ जाही। 2 चम्मच डाले के बाद में एला अच्छा से मिक्स कर देना है। ये देखव आप मन ह, थोड़ा थोड़ा पानी डाल के हमला एकर आटा जो है तैयार करना है। आटा थोड़ा सा चिपचिपापन वाले रही, बहुत ज़्यादा कड़ा नहीं और बहुत ज़्यादा गीला भी नहीं, थोड़ा चिपचिपापन वाले आटा सान के तैयार करना है। हल्दी वगैरह डाले से एकर कलर काफ़ी ज़्यादा सुंदर आ जाही। संगे मा जो मैगी के अंदर टेस्ट मेकर होथे, ओमे भी बहुत सारा हल्दी, मिर्ची, ये सब चीज़ डले रहिथे, नमक वगैरह, त नमक आप मन हिसाब से ही डालहू, ये सब ला देखते हुए। ये देखो, थोड़ा थोड़ा पानी डाल के मैं एकर आटा जो है सान के तैयार करत हूँ। एकदम नरम आटा, थोड़ा चिपचिपापन वाले आटा सान के तैयार करना है आप मन ला। एमे सोडा बिल्कुल नहीं डालना है। सोडा डाले से आपके जो मैगी के बॉल है वो नरम बन जाही और हमला कुरकुरा वाले चाहिए, काबर कि कुरकुरा वाले बॉल बहुत अच्छा लगथे खाए में। त आप मन ह एमे जो है सोडा के इस्तेमाल झन करो। अगर आप मन ला लगथे कि आप मन नरम नरम बनाना चाहत हो, तभी आप मन ह आधा चम्मच से कम सोडा के इस्तेमाल एमे कर सकत हो। ये देखो संगवारी हो, हमर आटा सना के तैयार हो चुके हे। बस एला बस रख देथन थोड़ा देर के लिए, जब तक के तेल गरम होथे तब तक के। अब ये देखो आप मन ला कैसे बनाना है, थोड़ा से छोटे से गोला ले लेना है और ओकर बाद ओला इसे गोलिया देना है। मैं बनात हूँ मैगी बॉल, त एला बॉल की तरह गोल गोल छोटे छोटे बना के तैयार करना है। अगर आप मन बहुत बड़े बना दो त सेकाए में दिक्कत जाही, अंदर से कच्चा भी रह जाही, तेकर सेती छोटे छोटे ही बॉल बना के तैयार करना है। एकरा देख सकथो, तेल ला मैं गरम होए बर रख दे हूँ। अब मैं हा छोटे से जो है आटा के टुकड़ा ले हूँ, ये देखो, अब एला गोलियाते हुए तेल के अंदर डाल देत हूँ। बहुत ज़्यादा तेल की भी जरूरत नहीं पड़े संगवारी हो, कम तेल में ही ये ह तला जाही। ऐसे ही जितना भी एक बार के तेल में आ जाए या एक बार के घाना में आ जाए, आप मन ह डाल देव और बढ़िया से एला तल के तैयार करो। मैगी बॉल ला तले बर कम से कम एक बार के बॉल ला तले बर 10 मिनट के समय आप मन ला ले लगही संगवारी हो, काबर कि धीमी धीमी आंच में काफ़ी अच्छा से एला तलना है, नहीं तो फिर अंदर से जो है कच्चा रह जाही और ऊपर से तो ललिया जाही। आंच के भी जो है बहुत ज़्यादा ध्यान देना है आप मन ला, धीमी धीमी आंच में ही आप मन ला तलना है। जब आप मन ला लगही सब ला डाले के बाद कि नीचे से हो चुके हैं, तभी आप मन ला इसे चम्मच चला के एला पलट देना है। अलट पलट के बहुत अच्छा से एला सेकना है, एकदम ललियात ला, या फिर कहो कि एकदम कुरकुरापन के होत ला। दिखे में जितना अच्छा दिखत हे, खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट है। अब ये कहीं से देखे हुए रेसिपी नो हरे संगवारी हो, मैं अपन मन से ये रेसिपी ला आप मन के बीच में शेयर करे हूँ। उम्मीद है आप मन ला पसंद जरूर से आइस होही। वैसे मैं अधिकतर जो है अपन मन से ही कोई चीज़ सोचथों, जैसे कि कुकिंग करत रहिबे ना, जे चीज़ इंसान ला पसंद रहिथे, ओ चीज़ में नया नया जो है दिमाग आते जाथे। जैसे कि जो पेंटिंग करथे, ओला भी अलग अलग प्रकार के पेंटिंग के दिमाग आथे, वैसे टाइप के जो कुकिंग करथे, ओला भी बहुत सारा दिमाग आथे। तो मैं बस कोशिश करथों कि आप मन के बीच शेयर करौं, और सच में बहुत स्वादिष्ट बनथे, तभी मैं आप मन के बीच में शेयर करथों। एकरा बढ़िया से मैं निकाल लेहूँ अच्छा तलाए के बाद में। अब एमे आप मन ह ना अदरक लहसुन के पेस्ट भी डाल सकत रहो, मैं नहीं डाले रहूँ, अगर आप मन ला डालना है त। एकरा मैं ह अलग से जो है बाउल बना के रख ले हूँ, काबर कि तुरंत तुरंत बनाए में थोड़ा सा दिक्कत हो जाथे। तो ये देखो आप मन ह, ओला उठा उठा के बस आप मन ला डाल देना है। देखो ना, एक पैकेट मैगी से और एक कटोरी आटा से कितना सारा हमर मैगी के नाश्ता बन के तैयार हो चुके है, जो खाए में कुरकुरा है, अंदर से थोड़ा से नरम है और सच में स्वाद बहुत बढ़िया है। एकर अंदर जो सॉस के इस्तेमाल होए, ओकर से हल्का मिठासपन है, जो मिर्ची के इस्तेमाल होए, ओकर से तीखापन है। तो ये बहुत ही अच्छा है। कुल मिला के जो थोड़ा सा मीठा और थोड़ा सा नमकीन वाले स्वाद मिक्स है। त ये देखो आप मन ह, जब ऐसे आपके मैगी बॉल ह तैयार हो जाही ना, एकदम तला जाही, तभी आप मन ला एला निकाल देना है। मैं एकर नाम दे हूँ संगवारी हो मैगी बॉल, और आप मन का नाम देना चाहत रहो या ये नाम सही है, जरूर से मोला बताओ। अब एकरा सबो तला के तैयार हो चुके हे। ये अपन आप में खुद ऐसे ही पूरा हे, काबर के संगवारी हो, एला बिना आप मन ह चटनी या फिर बिना सॉस के साथ भी जो है खा सकत हो। त चाय के साथ बर बहुत ही बढ़िया है, चाय के साथ भी एला एंजॉय आप मन कर सकत हो, या सॉस के साथ खाना है तो सॉस के साथ भी बढ़िया से एला एंजॉय कर सकत हो। ये देखो, एला मैं सॉस के साथ लइका मन ला दे रहा हूँ, बहुत पसंद करिस हे, पर चाय के साथ भी काफ़ी ज़्यादा अच्छा लगत रहिस हे। ये हमर नाश्ता बन के तैयार है, जे ह झटपट बन जाथे, खाए में भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट है। कैसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के स्वाद ह? पसंद आइस ना, जरूर से आइस होही, त आप मन भी ए तरीका से बना के देखो, खा के देखो, और अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर जरूर से करो। तो चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार।